टिफिन चोरी के बहुत शिकायत आत रे। सोझ बाय बता देवा, कोन चोराथे तेला? हम नइ जानत हन गुरुजी। तें ह चोराथस का रे चकरी? नहीं, नहीं गुरुजी, मैं ह काबर चोराहां? मोर दई ह मोला एक बटकुलिया बासी खवा के भेजथे। मोला का जरूरत हे टिफिन चोराए के? तोर घर ह तो स्कूल ले 3-4 किलोमीटर धुरिहा हे, अउ तें ह रेंगत घलो आथस, त तोर बासी ह तो आत-आत पच जात होही रे। मैं ह कहाँ रेंगत आथंव गुरुजी, चपरासी भैया के घर अउ मोर घर एके तीर म हे, रोज ओकरे करा मोटरसाइकिल म बइठ के आथंव जाथंव। ले तो, तोर कस राजा आदमी अउ कोनो होही रे स्कूल भर म? अहाँ, नइ हे गुरुजी, सब साइकिल वाला हे। त तें ह नी चोरावां कहत हस, त कोन चोराथे? तें ह चोराथस का रे बिमल? ए, नहीं गुरुजी, खुद के मोर दाई ह एक से एक टिफिन बना के भेजथे, कभू सैंडविच, कभू मैगी, त कभू चाउमीन। आज काय भेजे हे रे? आज के ह आलू पराठा हे गुरुजी। ले त खाना छुट्टी होही ना, त अपन टिफिन ल धर के मोर कमरा कोत घूमे। अब तहूं नी चोरांव कहत हस, अउ तहूं नी चोरांव कहत हस, त कोन ह चोराथे रे? मोला एक झन ऊपर शक हे गुरुजी। काकर ऊपर? राजश्री ऊपर, काबर कि ओकर घर के साग ह एको ठन नी मिठा। कब नी मिठाइस बे? काली आलू भांटा लाने रहे ते एको ठन मिठाइस हे बे? भांटा ह बने भुंजाए नी रहे, अउ आलू ह तो मसके ल नी मसकात रहे। आखिरी म नइ खाए सकेन त गरुवा ल देबो कहेन त उहू अंते मुंह कर दिस। अबे ओ तो मोर अम्मा ह मइके गे हे त बाबू अलवा जलवा बना के दे दे रिसे। जानथस तो, डउका लोग मन के खाना बनई ह बिन नांगर के खेत जोतई बरोबर ताय। लेवा भई के तुमन शांत रह रे, मैं ह चपरासी ल बुलवा के पता। ए चपरासी महोदय। का होगे गुरुजी? आ तो, आ तो, एती आ तो। हाँ, आत हंव। कइसे नी आत हे चपरासी, अतका बेर होगे, बहुत चढ़-बढ़ गे हे आजकल। ए चपरासी। का होगे गा? दिन भर चिल्लात रहिथस, तोर जादा हो जात हे गुरुजी। तैं ह मोला काबर खिसियात हस? चपरासी मैं हरंव धन तैं हरस? मैं हरंव। हाँ, त मैं ह तोला खिसियाहां ना। ले, का होगे बता त। आजकल जो हे सब लइका मन ह खाए बर नी पात हे। हाँ, त तैं ह मोरे नाव ले देबे। आज तक मैं कुछु चीज ल चोराए हवं? पूरा ईमानदारी से अपन काम करथंव मैं ह। तीं ह चोराए होबे, मोला चोट्टा कहत हस। खा खा के देख, तोर पेट पूरा निकल गे हे। सब लइका मन के टिफिन ल चोरा चोरा के खाबे, त पाप ह तो बाहर आबेच करही। अरे मूर्ख आदमी, पहिली मोर बात ल सुन ले। हाँ, ले बता। मैं कहत हंव, कोन हे ते ह लइका मन के टिफिन ल चोरात हे, तेकर बर सीसीटीवी लगवाना हे, कैमरा, अउ ते ह मुई ल चोट्टा कहि डरत हस। अइसे? मोला लागिस ते ह मोर ऊपर इल्जाम लगात हस गुरुजी, त मैं ह तोरे ऊपर लांछन लगा डरेंव। ले गुरुजी, भूल चूक माफ कर देबे। एह भूल चूक ए, एह पूरा चुक चुक गड़िस हे। ए अपमान के बदला तोर वेतन म कटौती होही। ले भइगे गुरुजी, वेतन ला कहाँ काटत रहिबे? गलती इंसान से ही होथे, एकरे सेतिर तुंहर से कई घा होगे हे। का केहे? कहे के मतलब मोर से छोटे मोटे कई घा भूल होगे। का होगे गा? ए चपरासी! का होगे गा? एती आ जल्दी। हाँ, ले बता, का होगे? फिट करवा डरे हस? हाँ, करवा डरे हंव। काय फिट करवाए हस? लइका मन के क्लासरूम म एलजी टीवी ला फिट करवा दे हंव। अरे मूर्ख आदमी, तोला एलजी टीवी नी कहे रहेंव, सीसीटीवी फिट करवाबे कहे रहेंव। तें ह गा बने बताच नहीं ठीक से, टीवी फिट करवाबे कहे रहे त मैं ह टीवी ल फिट करवा दे हंव। नहीं रे, टीवी ह काय काम आही हमर? लइका मन क्लास म डोरेमोन अउ सिनचैन देखही। त तोर कहे के मतलब सब लइका के दई ददा मन ओमन ला डोरेमोन, सिनचैन देखही कहिके स्कूल भेजथे कहि दे। त सीसीटीवी कैमरा लगवा के हमन काय करबो? अरे, सीसीटीवी कैमरा ह लगही त जे टिफिन चुराथे तेकर पता चलही। अइसे? ले आजेच जाके सीसीटीवी कैमरा लगवात हंव। अउ ये एलजी टीवी ल काय करत हस? तोर घर लेग जाना गुरुजी, मैडम ह साथ निभाना। चपरासी। हाँ गुरुजी। लग गे कैमरा? हाँ, हाँ, लग गे। रा, मैं देख के आत हंव। अरे नइ आवे रे, अतका बेर कोन आही? चल देती बैग ला खोले मन के। रा ना रे टूरा, अतका का जल्दी हे? देख के आत हंव, कोनो आत थोड़ी हे तेला। डराथस का रे डरपोकनी लेके? नइ डरावंव रे। रा ना, अभी पता चल जही ते डराथस धन नहीं। एक चुरकी मिर्चा ल खा डरबे। हाँ। अउ भलवा ल डराबे धन नीही। चुप तो रे टूरा, तोर भलवा ल छोड़, एती हलवा ल देख, कोकरो टिफिन म होही। चल अब चली, आज तो फुल टिफिन पाए हन। कोन कोन ए तेह टिफिन चुराए हे, बतावा रे। हम तो नोहन। कोन चुराए हे तेला सीधा ही से बता देवा। जे ईमानदारी से बताही तेला 100 रुपया इनाम दहा मैं ह। मैं ह चुराए हंव गुरुजी। नहीं गुरुजी, ए झूठ बोलत हे, मैं ह चुराए हंव। ये दोनों कोई झूठ बोलत हे का? मैं ह चुराए हंव। ये जम्मो झन झूठ बोलत हे गुरुजी, मैं ह चुराए हंव। मैं बचपन ले चोट्टा किसम के हंव। गधा हो, अभीच्चे सब झन मैं नी चुराए हंव, मैं नी चुराए हंव कहत रहा। 100 रुपया दहा कहे त मैं ह चुराए हंव, मैं ह चुराए हंव कहत हे। ए दे मन चुराए हे गुरुजी। ए मन कोन कक्षा के? कोन कक्षा के रे? टिफिन चुराथा? हमन नइ चुराए हन गा। कैमरा म देख डरे हमें हा, तभे तुमन ला धर के लाए हंव एती। सीधा ही से बतावा, नी त पुलिस ला धरवाहा तुमन ला। पुलिस ला झन धरवाहा गा, हमी मन चुराए रहेन। त लइका मन के टिफिन ला काबर चुरात हवा? घर म भात बासी नी मिला तुमन ला? नइ बनाए गा, हमन गरीब आदमी अन। कहाँ पढ़े जाथा तुमन? नइ पढ़े जान हमन कहूँ कोती, हमर दाई ददा मन करा फीस देहे पइसा नइ हे। फीस उस नइ लागे, तुमन ओकर चिंता झन करा। तुमन हमन के स्कूल म कल ले आ जाहा, एक टाइम के तुमन ला खाना हो देबो। हाँ गुरुजी। लेकिन चोरी ला तुमन ला बंद करे ल पड़ही, ठीक हे ना? हाँ गुरुजी। लेवा त कल बढ़िया से तैयार होके स्कूल आहा, कल से तुंहर जिंदगी के नया शुरुआत।